बज के 12 पे 12 पे भोला के असनमा डोलेला भोला के असनमा डोलेला। पूछेली गौरा अपने भोला जी से पूछेली गौरा अपने भोला जी से काहे के असनमा डोलेला काहे के असनमा डोलेला। मंदिर के भीतर बालक पुकारे मंदिर के भीतर बालक पुकारे एही से असनमा डोलेला एही से असनमा डोलेला। 12 पे 12 पे भोला के असनमा डोलेला भोला के असनमा डोलेला। पूछेली गौरा अपने भोला जी से पूछेली गौरा अपने भोला जी से काहे के असनमा डोलेला काहे के असनमा डोलेला। मंदिर के भीतर कन्या पुकारे मंदिर के भीतर कन्या पुकारे एही से असनमा डोलेला एही से असनमा डोलेला। 12 पे 12 पे भोला के असनमा डोलेला भोला के असनमा डोलेला। मंदिर के भीतर बाजिन पुकारे मंदिर के भीतर बाजिन पुकारे एही से असनमा डोलेला एही से असनमा डोलेला। 12 पे 12 पे भोला के असनमा डोलेला भोला के असनमा डोलेला।